जोहार। ओलगदन होरमारिन, जमा कुँड़ुख़ारिन ओलगा लक्कादन। एंगा एन्ने लेखा लग्गी कि निमा गे एंग्है कत्था मेंदरा लक्की रई। जे जमर भी जेतर भी नीम रअदर हनी ऑनलाइन, अदिन एरा लोहा। तो लेगे अन्ती इन्ना ता जे क्लास रई, इन्ना जे मेन्ता रई, इदिन ओरे ननोत। इन्ना ता एकस तेंगकादन अख़ा लक्कादर इदिन एरा दरा। गुड़ जरासा एरना मनो कि मेंदरा लक्की रई कि मला। लेगे अन्ती। कोड़े। कोड़े, दव कत्था। एंग्है कत्था होरमर गे मेंदरा लक्की रई। एकस निमा लग्गा लक्की रई। तो डीपी नू जे एरका दर नीम अन्ने लेखा दी, नीम अख़चकर केरकादर। पहें इन्ना ता जे टीप रई, आ टीप गे नामे रई ख़द्द परिया। अरा इदिन टूड़ुस, ने अंड़सकन सबिता उराँव, बिनीता कुमारी, जोहार, होरमारिन जोहार, जमारिन जोहार। एकासे एकासे अंड़सा लक्कनर, ओड़े होरमर अंड़सा लक्कनर। लेकिन कमेंट नन्ते रअन्ती, एरा लक्कादन, मेना हूँ लक्कादन। निम्है। ते एकासे रई इन्ना ता जे टीप रई, आद रई ख़द्द परिया। अरा ई ख़द्द परिया टीपन टूड़ुस तलदस पद्मश्री जोएल लकड़ा। ठीक रई? इन्ना ता जे टीप होचकारदन, आ टीप रई एका पोथी ती रई, आद रई कुँड़ुख़ कत्थखीरी अरा डंडी। ठीक रई? मनोहर लकड़ा, लेगे अन्ती दव। ईद आइये जोखा ता पुथी रई, अरा आइये जोखा तो इया नू जे कोर लैंग्वेज जे हुनर, एकादिन बांगदत नाम 50 नंबर अब कुँड़ुख़ जे हुनर, एन्ने लेखा बअदत, आर गिन इदिन बचना टूड़ना रई। पहें ई जे कोर लैंग्वेज नू जे कुँड़ुख़ पढ़ना बचना टूड़ना रई, अदी गही सिलेबस जे रई, अइय्या ता जोक सिलेबस जे रई, आद जेएसएससी इंटर लेवल गही नू रई। ईद एन्ने लेखा चाचका रई। तो ने इंटर नू हनी बचा टूड़ा लक्कनर कुँड़ुख़, अरा ने इंटर लेवल गही जेएसएससी ओरे नना लक्कनर, आर गही इन्ना ता टीप महबगर रई। ओरे नन्दत। ई जे टूड़ुस तलदस जोएल लकड़ा, ईस राँची जिला ता जे हनी रातू हेद्दे ता जे मुरगू पद्दा रई, अजगु ता रुआबस रहचस, हनी रअदस। अरा ईस गही कुन्दरना मंजकी 13 सितंबर 1894। पहें अख़चका बेगर कि 1894 ईस्वी जे रई आद बिरसा मुंडस गही बेड़ा ता रई। तो एन्ने लेखा, तो आस जे रअदस आस आ बेड़ा नू जे कोलकाता ती बीए हूँ नंजस, अरा शिकागो ती एमए नंजस, एन्ने लेखा महबगर नंजस, अरा ईस झारखंड उन्नति समाज रई अइय्या ता हूँ सदस्य रहचस। तो लेकिन इन्ना ता टीप नू ओरे नन्दत। टीप नू हुरमी ती मुन्द जे रई जे बाचका रई, तो टीप रई नू बाचका रई। सन्नी रे, सन्नी, सन्नी रे जिया, नीन एंगा एकासे दुहारो दई गो। एरा टीप नू जे टूड़ुस जे तलदस, आस तंग्हा ख़द्द परिया ता कत्थन बआ लक्कादस, अरा ख़द्द परिया ता घोखन घोखा लक्कादस। एकस नाम परददत कादत, या निकिर हूँ परदनर कानर, आर ख़द्द परिया ता घोखनर, ते ख़द्द परिया नू सन्नी सन्नी मन्नर, होरमय जे नलख नंजका कुदनर, अतरा इतरा बेचना गुट्ठी, धूली नू बेचना, ख़ल्ल नू बेचना, अरा हुरमी ती कोहाँ नलख मनी काली, जेता ख़द्दर रअनर पद्दा खेप्पा ता, ओन गुसन ख़ोंड़रोर कालोर, आर ख़ोंड़रोर एकसन, आर ख़ोंड़रोर चोल्ला तरा, आ चोल्ला तरा ख़ोंड़रो दरा नलख बेचका कुदोर। अन्ने लेखा दिम कत्थन, अन्ने लेखन ईस टूड़ुस तंग्है टीप ती तेंगका रअदस कि आस ख़द्द परिया नू एकासे रहचस, दरा अदिन घोखआ लक्कादस, अरा अदिन बआ लक्कादस, अरा तेंगा लक्कादस। अदिन बअदस, सन्नी रे सन्नी, सन्नी रे जिया, नीन एंगा एकासे दुहारो दई गोई। ईस बआ लक्का तेंगा लक्कादस कि सन्नी बेड़ा नू नाम एकासे रहचकत, एन्देर नना लक्कादत, अदिन अख़ा, अदिन अख़ा दई, एकासे अख़ा लक्के दई। इदिन ईस तेंगा बेद्दा लक्कादस। अन्ने लेखा तेंगदस दिम, एड़पा चोल्ला ख़ोख़ड़ो किय्या लोका गूटी बेचा लक्कन दई गोई। ईस तेंगा लक्कादस टूड़ुस, तंग्है टीप नू दिम बआ लक्कादस कि सन्नी जे रहचस, आस अत्रा इत्रा होरमर संगे बेचा कुद्दा लगियस, पहें आस गे हुरमी ती कोहाँ कत्था जे ईद याद बरआ लक्की रई, मल मोदरकादस कि एड़पा गही चोल्ला तरा, एड़पा गही चोल्ला तरा एन्दरा मनी, एड़पा चोल्ला तरा झांग झुकुड़ मनी, अरा ख़ोख़ड़ो मनी, एदानी नगदौनी बअनर, जे एन्ने लेखा मनी काली, तो हनी ढेर बग्गे एन्ने इदनर मला तानिंग तानिंग मनी काली, चोल्ला तरा हनी अम्म गुट्ठी काली हनी, असन हनी साफा सुफा नू तरा ख़द्दर ओक्कोर कालोर, अरा अदी ख़ेख़ेल नू नुखरोर कालोर। ख़ोख़ड़ो मने जे रई अदी गे नू नुखरना काना ख़द्दर ख़ने आर गे सन्नी सन्नी ख़द्दर गे मनी काली। असन लोका गुट्ठी बेचा लगियर। गुट्ठी ने लोका गुट्ठी एकासे हनी, जोक हनी, पखना सन्नी सन्नी पखना रई गुट्ठी रई, गुट्ठी रई अदिन इदिन धरा धरा हनी लोका गुट्ठी नना लगियर ठीक। तो लोका गुट्ठी बेचकादर तो अन्ने लेखा दिम बेचा लगियर। तो एन्ने लेखा बेचना बना लख जे रई बग्गे ख़द्दर नन्दर। तो अदिन इदिन आस घोखा लक्कादस कि दई बगर संगे जे आर संगे रअनर, आर संगे दिम ओक्का इला दरा आस एन्ने लेखा बेचा कुद्दा लगियस। फिर बअदस, जिनहोर बटगी मुनगा किय्या एड़पा एड़पा बेचा लक्कन दई गोई। आस इदिन हूँ अख़ा लक्कादस, तेंगा लक्कादस, एका बेड़ा नू आस सन्नी रहचस, आस जिनहोर मन्न नू जे किय्या जे रई मुनगा मन्न गुट्ठी, जे चोल्ला गुट्ठी नू मनी बग्गे से, एन्ने लेखा मन्न गुट्ठी मनी, अबड़ा गुट्ठी गही एख़ नू ओक्का दरा, सन्नी कोना रई, असन एरिया चल के हनी ती अरा असन ओक्कनर कानर। तरा असन ओक्का दरा आर इबड़ा सब कत्थन याद नन्दस का असन होरमर सन्नी सन्नी कोना एड़पा कमओचर कि भई ई जिनहोर मन्न असन निंग्है एड़पा मनो, पहें ई मुनगा मन्न असन निंग्है एड़पा मनो, अरा नाम एड़पा एड़पा बेचोत उठी। तैया नू निकिर हनी आयो बनोर, निकिर बंग बनोर, निकिर ख़द्दर बनोर, निकिर लेले बाबू मनोर। एकस एकस कोहाँ ख़द्दर रअनर बग्गे अयंग बंग उठी बनर उठी, अरा सन्नी ख़द्दर मनर, अरा बाबू गोटर मनर, अरा एन्ने लेखा बेचका कुदर, ईद एंग्है एड़पा रई, ई मन्न किय्या, आ मन्न किय्या, निंग्है एड़पा रई, अरा कालोर बरोर, मंडी उठी बीतोर गुट्ठी, एन्ने लेखा आर नंजका कुद्दोर। इदिन इदिन तेंगकादस ईस बअदस, जिनहोर बटगी मुनगा किय्या, एड़पा एड़पा बेचा लक्कन दई गोई। अदिन घोखा दरा बआ लक्कादस कि एड़पा किय्या नाम ओक्का दरा अदिन एड़पा एड़पा बेचा लक्कदत। मने ई एड़पा ईद एंग्है एड़पा मंजा केरा, आद निंग्है एड़पा मंजा केरा। अरा एन्ने लेखा दिम झाड़ी झंकार नू दिम हनी चद्दर गुट्ठी या बोरा गुट्ठी ती दरा हनी सजवा दरा या हेया दरा अदिन हूँ एड़पा कमआ लगियर। मखले हनी चीरा गुट्ठी दरा हनी बोर गुट्ठी कहाँ ईद मंजा केरा, ई डाड़ी इतरा एंग्है एड़पा, ई डाड़ी अतरा निंग्है एड़पा, एन्ने लेखा। अन्नेम तेंगदस, चाला टोंका सिंबाली मूली मंडी अमख़ी बेचा लक्कन दई गोई। इदी संगे दिम आस तेंगा लक्का, तेंगा दिम घोखा लक्कादस, बआ हूँ लक्कादस। केरा असन दिम चाला टोंका सिंबाली मन इबड़ा असन अतरा निकिर कानर बरनर मला। पहें ख़द्दर गही असन काला गही दव लग्गी काली। असन निकिर बरआ हूँ मल लक्कनर बग्गे। असन ओक्का इला गही थोड़ा सफा हूँ रई, मल्ला हूँ सफा तार एर्रो उठी दरा सफा ननोर। अरा एकसन हनी जरा सफा सुथरा रओ, तो असन ओक्कोर कालोर, असन आर मंडी बीतोर। मंडी सच्चे मल बीतनर। सन्नी सन्नी कट्टू कमओर, अरा अइय्या नू जरा सा हनी अम्म चिओर, जरा सा तीखिल चिओर, दरा अदिन हनी जरना ती किटोर दरा बीतोर, बिच्चा त बिच्चा, मला हूँ बिच्चा, या एन्नेम बते बते ने हंडरोर चिओर हनी लटका ती, बओर हाँ मंडी बिच्चा केरा। अरा झिटका होआ होआ आ मंडीन ओथरा ओथरा होरमारिन बिरख़ोर के अंदा नीन ओना इदिन नीन ओना मंडी। एन्ने लेखा हूँ ख़द्दर नंजका कुद्दनर। पद्दा खेप्पा नू अक्कुन हूँ ननर, पहें शहर नू जे रई अक्कुन असन शहर नू ख़द्दर एन्ने लेखा बेचनर। पहें आर गे लिए एन्दरा बनी काली कि कट्टू, डुबहा, छोलनी, इबड़ा सब कमचका सन्नी सन्नी कमचका रेडीमेड जे सामान जे रई आद हूँ ख़क्खरई, अरा अदी ती ख़द्दर बेचका कुद्दनर। तो पद्दा गुट्ठी नू तेन्ने रई छोटी झिटका रई, खपड़ा रई, इबड़ा गुट्ठिन मंडी गुट्ठी बितोर, अरा अदिन खटका कुद्दोर। अदिन इदिन टूड़ुस तंग्हा घोख नू घोखा लक्कदस, अरा बआ लक्कदस, अरा तेंगा लक्कदस कि सन्नी बेड़ा नू एम चाला टोंका गुसन काला लक्कम, अरा आसिम बाली मलनी गुसन ओक्का लक्कम, असन कोहाँ अड्डा मना काला लगिया, एख़ मना काला लगिया। अक्कुन जेका सन्नी जेठ बेड़ा रई, अक्कुन बिड़ना बग्गा रई, पहें ख़द्दर गे असन इदिन दव लग्गी। तो असन ओक्कर केरा, होरमर एड़पा हूँ कमचर लोच्चर के बाचर कि ई मन्ने एंग्हा एड़पा मंजा केरा, आ मन्ने निंग्हा एड़पा मंजा केरा, अक्कुन नाम मंडी बितोत और ओनोत गुट्ठी। संगे संगे ख़द्दर एका बेंजा गुट्ठी हूँ नन्नर गुट्ठी, बरात गुट्ठी, नीम हनी बेचकादर का मला बेचकादर, पाही गुट्ठी नंजकादर का मला, पाही गुट्ठी हूँ नन्नर गुट्ठी। अदिन बअदस, आ परिया जिया ख़ेख़लन बलकत, मेर्ख़ा हेद्दे हेद्दे बीचकत दई गोई। ईस तेंगा लक्कदस कि आ परिया नू जेत्ता बग्गा नाम रअदत नाम, ई ख़ेख़लन, ख़ेख़ल लेखा मा बुझुरकत। एकदम नमा गे लग्गी कि नाम दव कुना रआ लक्कदत लग्गी से कसे नाम मेर्ख़ा राजी नू रआ लक्कदत। मेर्ख़ा राजी बअना की पत्त नू मंजा केरा स्वर्ग। स्वर्ग बअना की कत्था एन्दर मंजा केरा, एकसन आलर गही दव ती दव बग्गा सुखे ख़क्खरई, अन्ने लेखा अड्डा गे कत्था बआ लक्कदस। तो आस गे लग्गा लगी कि इसन बअना कि ई ख़ेख़ल राजी नू तो दुख रई, खिलपैत रई, पहें एकअम एका अड्डा तो मनो, एकसन दुख अरा खिलपैत मना मनो, असन हुरमी चीज एम्बा एम्बा दिम मनो। तो अन्ने लेखा एकाद मना ओंगी, तो असन मना ओंगी आद मेर्ख़ा राजी। तो इदिन इदिन बआ लक्कदस कि असन ख़ेख़ल ता कत्था बलकत नाम। ख़ेख़ल नू एन्दर कत्था मनी, ख़ेख़ल नू दुख रई, खिलपैत रई, अदिन बलकत। ख़द्द परिया नू ख़द्दर इबड़ा गुट्ठिन अख़ा बलनर। ठीक है? पहें आर जे सुखे सुखे जे होच्चा, जे सुखे जे ख़क्खरा बेड़ा नू रअना लेखा, तो आस गे अन्ने लेखा लग्गा लगी टूड़ुस गे कि आ ख़द्द परिया नू जे बेचते उंगते जे नमा गे जे सुखे ख़क्खरे, आद सही नू आ सुखे मेर्ख़ा राजी ता दिम मना ओंगी। एन्ने लेखा ई टूड़ुस तंग्हा घोख नू घोखा लक्कदस अरा तेंगा लक्कदस, अरा नेखा संगे घोखा लक्कदस, नेका तेंगा लक्कदस, तन दीदिन तेंगा लक्कदस। अन्ने बअदस मेर्ख़ा हेद्दे हेद्दे बीचकत दई गोई। अक्कुन बआ लक्कदस, परदनुम चिन्हा ख़ेख़ल नू एन्दरा, निंगन मेर्ख़ा हेद्दे उइयो दई गोई। ईस बआ लक्कदस, घोखा लक्कदस के परदनुम चिन्हा ख़ेख़ल नू एन्दरा। आस ई चिन्हा जे रई हनी बअना की पत्त मंजा केरा कि अक्कुन जे रई जे परदा लक्कदत, आद एन्दरा गे चिन्हा रई, आद ख़द्द परिया ता बेचका आ चिन्हा रई, अदिन बआ लक्कदस। निंगन मेर्ख़ा हेद्दे उइयो दई गोई। आ तंग दीदिन बआ लक्कदस कि इजगु ता ख़ेख़ल नू ता जे नमा सुखे ख़क्खरा, अदी ती हूँ दव जे सुखे रई, आद निंगा असन मेर्ख़ा राजी नू हूँ ख़क्खरो एन्ने लेखा ईस घोखा लक्कदस। निंगन मेर्ख़ा हेद्दे उइयो दई गोई। ठीक रई? ढेर बग्गे आलर असन अंड़सा लक्कनर, हुरमी मेन्ता एन ख़ोख़ा नू तेंगोन, एन एन्दरा बआ लक्कदर, अनिल ख़ेस, मनीष टोप्पो अंड़सकादस, सुरेंद्र उराँव, निमा मेन्ता जे बेना मुंजना बेड़ा नू एन दिम तेंगोन, निमा जे मेंजकादर अदिगे एन उत्तरा चिओन एन। ठीक रई? लेकिन ती फिर बअदस आस, परदनुम चिन्हा उज्जना नू एरदन, ननोय को ख़ेख़ेल नू उइयो। ईस बअदस परदनुम चिन्हा उज्जना नू एरदन। परदना जे चिन्हा, जे परदा जे लक्कनर आलर, आ चिन्हा एकसन एरनर, इसन इदी एरनर। इसन होरमा परदा लक्कनर, परदा लक्कनर, परदना ती एन्दरा मने होरमर गे घोख परदा लक्की रई, अरा आलर जे रई तंग्हा तंग्हा रंग रिटा नलखन नना लक्कनर। ननोय को ख़ेख़ेल नू उइयो। तो बआ लक्कस एन्दरा की हूँ नने, एकासे नने, रअना तो ख़ेख़ेल नू दे रई, अरा ख़ेख़ेल नू नमा गे उज्जना रई। आलर गही एकसन छोड़चकर की एरा, उर्मी धरम अमके धरा। एन्ने लेखा तंग्हा टीप नू तेंगदस, आलर गही एकसन छोड़चर की एरा, उर्मी धरम अमके धरा दई गोई। ईस एन्ने लेखा हूँ बआ लक्कस के एरा, पढ़दते कादत, तो नाम जे ख़द्द परियात जे ख़द्द हनी नलख नन्दत, एकादिन बअदत, स्टूपिड हनी बअदत, नलख बअदत, हैं? तो एन्ने लेखा एकदम मल बलना लेखा जे नलख रई, एकदम सोग्गे लेखा जे ख़द्दर गुट्ठी नन्नर गुट्ठी, तंगआ तंगआ नू बेचने गुट्ठी अरा अजबुत सुखे रई, एन्ने लेखा कोहाँ एकासे पढ़दनु कानर आलर आर गे एन्ने लेखा सुखे मल ख़क्खरई। अरा पढ़दनर होले आर गे ढेर बग्गे नलख एथरा हेलरई। तो अन्नेम ईस बाचका रअदस इसन आलर गही एकना, मतलब बअदस कि आलर गही एकना गे पत्त नू मंजा कि आलर जे रअनर ढेर बग्गे रंग रिटा नलख नन्नर। अदिन छोड़चर कि एरा, अदिन अम्बा दरा एरा। इदिन अम्बा एरा कि आलर एन्दरा एन्दरा नलख नन्नर, हुरमी नलख मना, आलर दव नलख हूँ नन्नर, मल दव हूँ नलख नन्नर। नेकिर गे नलख दव लग्गी, तो नेकिर गे दव मला लग्गी। हो सके एन्दरा के नलख ननोन होले एंगा दव लग्गो। पहें निंगा दव मल लग्गो। एकासे हनी खड़रू जे रअनर, खलबर जे रअनर, आर खड़नर लोनर एकादे, या निकी तो ठगनर लोनर, आर गे तो दव लग्गिया। पहें नेखा खड़चर, नेखा ठगचर, आर गे दव लग्गो मला। तो अन्ने लेखा दे, तो बस हुरमी धरम अमके अम्बा, अमके धरा। तो उर्मी धरमन बस बालकस कर जे मल दव नलख रई अबड़ा गुट्ठिन अमके धरा गे, ठीक रई? अरा जे दव दव नलख रई अदिन इदिन एरके ननके दई गोई। बोड़हा बोड़हा निसा ती आलर मनर को बेल्लर मन्नर दई गोई। आस बादस ढेर बग्गे आलर जे रअनर अरखी झरा ओनर ओनर निसा ती, निसा निसवारनर कानर, अरा निसा ती नन्ना नन्ना नलख नन्नर, अरा मल दव लेखा, बलना लेखा हूँ नलख नन्नर। अन्ने लेखा अमके नना गे। ठीक रई? अन्ने लेखा ईस बआ बेद्द कादस। बोड़हा बोड़हा खुर्जी ती आलर मनर की जुड़नर कानर दई गोई। एरा आलर एकसन खोड़रनर कानर, अरा जे कमवानर गुट्ठी, अरजानर गुट्ठी, तो खुर्जी ती आलर मन्नर कानर। नेखा गुसन ढिबा मनी केरका बना, ए कोहाँ आलर मनी केरका बना, तो कोहाँ आलर तलदन, एंगा गुसन एन्ने लेखा कत्था अमा नना। ठीक रई? तो आर निकिरिन हूँ मल बुझनर। तो एन्ने लेखा आर निंग्है गुसन ढेर बग्गे नलख, ढेर बग्गे खुर्जी बरा करा, ढिबा बरा कला, निंग्है ढेर बग्गे संगेर मनोर कालोर, निकिर अम्बोर मला। तो एन्ने लेखा कत्था रई। ये बअना मला, पास में हो पैसा मित्र संग ही संग डोले, पास में ना हो पैसा मित्र मुख से ना कुछ बोले। तो अन्ने लेखा रई कि निंग्है गुसन ढेर बग्गे ढिबा मनो कालो, हो तो ढेर बग्गे आलर निंग्है ख़क्खरोर कालोर, अरा निंग्है गुसन ढेर बग्गे आलर जुड़रोर कालोर। ठीक रई? बोड़हा बोड़हा आली गही बोड़हा मनर की रई छाई मन्नर दई गोई। अरे ढेर बग्गे आलर जे मन्नर कानर तो गुमान नू बरनर कानर, अरा आर जे रअनर नन्ना नन्ना नलख नना हेलरोर गुट्ठी, छाई छितिन हूँ मना हेलरोर, एन्ने लेखा नलख गुट्ठी अमके नना गे एन्ने लेखा ईस बाचकादस। खबरदार जिया, खबरदार दुलारो, ख़ेख़ेल नू अमके बीड़रा दई गोई। ईस ओर्मर बालकादस कि सावधान मना काला, इसन ढेर बग्गे दव मलदव आलर रअनर आर ती हूँ बछरना गे चिहुट नन्ना रई। खबरदार जिया, खबरदार दुलारो। तो इदिन बअदस कि जिया जे रई नीन अख़ा काला कि निंगा हूँ एन्दरा नेखा संगे एकासे कत्था नन्ना रई, अरा नेखा संगे एकासे नलख नन्ना रई। निकिर निंग्है गुसन बरचर दरा एम्बा एम्बा कत्था नखरा लक्कनर, तो आस गही एम्बा एम्बा नलख नू रिझरना मल रई, अरा अख़ना रई कि आस एंग्है संगे एन्देरगे एम्बा नखरा लक्कादस। तनिंग बअदस खबरदार दुलारो, होरमारिन तेंगा हूँ लक्कादस के बे ने एंगा चोन्हा दुलारो आलर रअदर, नीम हूँ खबरदार मना काला। ख़ेख़ेल नू अमके बीड़रा, ईस दई गोई। ईस बअदस के ख़ेख़ेल राजी नू एन्ने लेखा मला कि निंग्है गुसन ढिबा बरा काला या एन्दरा एक नलख नना लक्कादर, तो एन्ने लेखा अमा बीड़रा काला कि नीन सर समाज एड़पा पल्ली ता आलारिन अम्बा चिआ। एकासे आलर पद्दा ती उरखनर, बचनर टूड़नर, अरा नौकरी धरना लोनर, या ढिबा कमाना लोनर, होले शहर नू दिम एड़पा कमना लोनर, अरा कमनर, कमनर, कमनर फिर पद्दा आर मल किर्रनर। तो एन्ने लेखा दिम ईस बअदस कि एन्ने लेखा हूँ अमके बीड़रा गे। दुलारो भैया, दुलारो बहिन, हेल्ले जुल्ले मना लइकत दई गोई। आस बअदस कि जित्ता भी नाम भय बहिन रअदत, नाम जर संगे संगे रअदत, नाम हेल्ले जुल्ले मंचा कुद्दा लक्कत, संगे संगे कुद्दा लक्कत, अलखा इला लक्कत, नखरा उठे लक्कत, केबा नखरा हूँ लक्कत, अरा हँसी मजाक जे रई संगे संगे कुद्दना, ओक्कना, इलना, ओन्ना, मोख़ना, इबड़ा गुट्ठी नलख मनाना लक्कत, हेल्ले जुल्ले मना लक्कत। इदिन इदिन तंग्है घोख नू आस घोखा लक्कदस अरा तेंगा लक्कदस। बुझुर ओन्दोर चोन्हा एंग्है किर्री, टूड़ा टूड़ा ख़न्न चिंचदन दई गोय। ते ईस बादस कि इबड़ा सब कत्थन जे घोखा लक्कदन, ख़द्द परिया ता कत्था, ढेर कोहाँ पद मंजस केरकदस। त ख़द्द परिया ता कत्था एरदस घोखदस, ठीक है भाई, नाम संगे संगे रआ लक्कत, एन्ने लेखा बेचा ओंगा लक्कत, अरा हेल्ले जुल्ले मंजका कुद्दा लक्कत, अतरा हेतरा काला लक्कत, मलदव कत्था बल्ला लक्कत, इबड़ा सब नाम अख़ा लक्कत, हिसगा पोटगा एन्ने लेखा मना लक्कत नाम। एन्ने लेखा जे घोख रहचा, आ बेड़ा परियन रहचा, पहें अक्कुन एन्देर मंजा केरा, कोहाँ मंजा केरा, होरमा बअना के, अरे, नीन एंगा हिस्सा चाही एंगा गे, एंगा ख़ल्ल नू हिस्सा चाहिए, एड़पा नू हिस्सा चाहिए, नीन एंगा ई मल चिचकय, नीन एंगा एन्ने मल चिचकय, नीन एकासे तरक्की नंजकय चिचकय, भाई एन हूँ खटा लक्कदन, आस हूँ खटा लक्कस, आस हूँ सन ई बग्गे ढिबा एकासे बरचा केरा, एंगा हूँ सन ढिबा एकासे मना बरचा। एन्ने लेखा कत्था कोहाँ परदना ती मना हेलरई। पहें जब हनी एका बेड़ा नू सन्नी बेड़ा परिया ता कत्था घोखनर होले आलर जे टूड़ुस रअदस, आस बुझुर बुझुर चींख़ा हेलरदस। आस टूड़ते टूड़ते एका बारी ई टीपन टूड़ा लगियस, आ बेड़ा नू टूड़ुस गही ख़न्न नू ख़ंजलख़ो बरचा केरा कि अरे नाम आ बेड़ा नू एकासे दव ती रआ लक्कत। एन्ने लेखा दिम ख़न्न बात बुझुर ओन्दोर चोन्हा एंग्है किर्री, टूड़ा टूड़ा ख़न्न चिंचदन दई गोय। एरा नाम होरद, माने एरा हुरमी ती बग्गे सुखे रई पच्चा परिया ता सुखन घोखना। हुरमी आ दुखे का बरई कि पच्चा परिया ता जो हने सुखे रहचा आद अक्कुन मल्ला। एन्ने लेखा घोखे होला बग्गे दुखे लग्गी। तो अदिन इदिन घोखा लक्कस के पच्चा परिया नू सन्नी परिया नू बआ एकदम सुखे ती रआ लक्कम, अरा अक्कुन अन्ने लेखा सुख मल्ला। तो एन्ने लेखा घोखदस होले आस चींख़ा हेलरदस। ठीक रई। भाई बहिन चोन्हा एड़पा नू, पोंदी खंजी जाति भइर नू। आस बआ लक्कदस कि भया बहिन गही चोन्हा जे रई एड़पा पल्ली नू रअदत नाम ओक्कदत इल्दत, होले आ बेड़ा नू जे नम्है जे चोन्हा मनी आ सही नू अन्ने लेखा एकसन हूँ चोन्हा मल ख़क्खरई। सन्नी परिया नू अक्कुन हूँ भया बहिन एकसन रओर, होले आरिन एरके, होले आरिन चोन्हा चोन्हा ती ओक्कोर कालोर, ओक्कोर दरा इलोर दरा बेचका कुद्दोर। भई एकसन एकसन रओर के हनी बेचोर भई निकिरा कोहाँ ने पड़तका नर, आर अयंग बनोर, अरा दीदी दई गर अयंग बनोर, ददा गर बाबा बनोर, ददा बाबा गर मनोर, अरा ख़द्दारिन बुचु लेलेनोर, आ जरा सा कोहाँ परदे कालोर फिर बेंजा बेंजा हूँ बेचका कुद्दोर। अरा बेंजा हूँ नन्नर, अरा ख़द्दर एन्देर नन्नर, बरात हूँ कानर, आ बरनर उठी, पाही ननोर, एन्ने लेखा ननोर उठी। अरा आर असन मंडी उठी बितोर, अरा होरमन खट्टका कुद्दोर, अरा ओंडका कुद्दोर उठी। अरा एन्ने लेखा ननोर, आलर कुद्दते ओंगते नन्नर गुसन हूँ पाही कानर उठी। एन्ने लेखा हनी अगल बगल ता जे पद्दा ता हनी टोला टोला ता ख़द्दर उठी रअनर, जोक जोक गेच्छन मंजा होले बओर चिके इद एम्है पद्दा मंजा, आद निम्है टोल पद्दा मंजा केरा। एन्ने लेखा ई पद्दा ती फिर आ पद्दा नू हूँ आलर पाही नन्नर। बअना कत्था रई ख़द्दर अदिन इदिन नन्नर, एकादिन कोहार नन्नर। कोहार एकासे नन्नर, उज्जनर बिज्जनर, अन्ने लेखा दिम ख़द्दर नन्नर। कोहार कत्था नखरोर एकासे, अन्ने लेखा दिम ख़द्दर नखरोर। पहें इदिगे पत इदिंग हूँ रई कि ख़द्दर गही मुन्दभारे एका बेड़ा नू लूरगर कत्था दिम नन्ना चाही। लूरगर कत्था नन्ना ती एन्देर मनी काली ख़द्दर लूरन धरा ओंगनर। अरा एका बेड़ा नू हूँ चाहे इन्दी मना काला ख़द्दर गही मुन्दभारे एका बेड़ा नू खीस खोल्ला बा कत्था, अरा एन्ने लेखा मल कत्था नन्ना चाही। अरा केबना नखरना नू हूँ मला नन्ना चाही। अरा एन्ने लेखा हूँ मने नेकेर अगर हनी अरखी ओन्नर, त ख़द्दर गही मझी नू या ख़द्दर गही मुन्दभारे नू अरखी मला ओन्ना चाही। एन्देर कि ख़द्दर कोहारिन एरा दरा दिम आर हनी अरखी ओनोर, झुटेम झुटेम ओनोर पुना पुना नू, ख़ोख़ा नू परदोर होले सच्चे नू दिम हनी अरखी ओनोर। ते एन्ने लेखा दिम आस टूड़ुस तंग्है घोख नू टूड़ा लक्कदस कि भया बहिन गही जे चोन्हा कत्था रई, आद एड़पा नू दिम रई, अरा एड़पा नू दिम पोंदी खंजी जाति भर नू। ते एन्ने लेखा जे रई ख़द्दर गही जे चोन्हा जे रई अरा ख़द्दननी पूरा होरमर जे ख़ोंड़हा रई, अइय्या अइय्या नू दिम दव कोना मनी। एन्ने लेखा दिम टूड़ुस तंग्है टीप नू तेंगका रअदस। अक्कुन एन्दरा एंके मेन्ना रई, कमेंट नंजका निकिर। सुरेंद्र उराँव हनी कमेंट नंजकादस, बाचकादस, जेएसएससी नू एकन्ने क्वेश्चन बरई सर। तो जेएसएससी नू एकस क्वेश्चन बरई अन्ने लेखा एदा दरा मझी मझी नू जे रई, एमसीक्यू क्वेश्चन या मेन्ता जे रई अंदरदन, अइय्या नू हूँ एरा ओंगदर, अइय्या नू हूँ तेंगदन उठी, एका एका मेन्ता एकासे बरई। जोक मेन्ता दिम बनी, बरई अरा अदिन तेंगदन कि एन्ने लेखा मेन्ता एकासे बरई, एन्ने लेखा घोख नू हूँ तेंगा लक्कादन। तो अइय्या नू बरदन, तो अदिन एरके लाइव क्लास हूँ मने अइय्या नू। मनीष टोप्पो, जय धर्मे, स्नेहा कुमारी, गुड इवनिंग। अरे, गुड इवनिंग मंजा केरा। तो एन्ने मेन्ता जे रई इदिन एरना रई, तो मझी मझी नू जो मॉडल क्वेश्चन नन्दन, अइय्या नू हूँ एरा ओंगदर। अरा इदी संगे संगे अगर निमा प्रैक्टिस नन्ना रई, तो ओन्टा ऐप रई, रंपा एकेडमी, असन हूँ काला ओंगदर, असन हूँ निमा गे जोक जोक जे मेन्ता जे रई, आद ऑनलाइन प्रैक्टिस नन्ना टेस्ट, ऑनलाइन टेस्ट चिअना रई, होले अइय्या नू हूँ काला ओंगदर, आद असन फ्री रई। तो रंपा एकेडमी नू काला ओंगदर, असन निमा गे फ्री ऑनलाइन टेस्ट हूँ नीम चिआ ओंगदर। अरा मेन्ता एकासे बरई, एन्दरा मेन्ना रई उठी, इदी गे एरना रई, होले मझी मझी नू एन चिते रअदन मेन्ता उठी, अइय्या नू नीम एरा ओंगदर। तो इन्ना ता मेन्ता, इन्ना ता टीप जे रई, इन्ने बग्गे बअदरा, इन्ना ता टीपन मुंजा लक्कादन, होरमारिन दव बाखदन कि नीम इसन एरकर अरा एरा लक्कादर। ठीक रई, एकासे लग्गिया, कमेंट नना, लाइक नना, एकासे लग्गी, दव लग्गिया, मल दव लग्गिया, एकाद मल समझ नू बरचा, एन्ने लेखा, एकादे हनी निंगा हुरमी ती बग्गे दव लग्गा, कमेंट नीम नना। लगे अन्ती मुंजा लक्कादन, होरमारिन धइन बाखदन।